अस्सलाम वालेकुम डियर फ्रेंड्स। अॼु जी जेका वीडियो आहे उहा आहे IBA सखर पारां जेके JEST PST जूं टेस्टियूं वरितियूं वयूं आहिनि उन जे रिज़ल्ट चेकिंग जे बारे में। त असां हर पोर्शन जो स्कोर कीअं था चेक करे सघूं, उन जो सिंपली तरीक़ो इहो आहे त तव्हां जॾहिं टेस्ट में अप्लाई कयो हुयो उन वक़्तु तव्हां पंहिंजो कैंडिडेट पोर्टल ठाहियो हूंदो। उन पोर्टल ते वञी करे तव्हां पंहिंजो रिज़ल्ट चेक करे सघो था। उन जो तरीक़ो कीअं आहे? उन जो तरीक़ो हीअ आहे, तव्हां सिंपली पहिरियां पंहिंजो कैंडिडेट पोर्टल ओपन कंदव, उन में पंहिंजो NIC एंड पासवर्ड पुट कंदव। NIC एंड पासवर्ड पुट करण खां पोइ तव्हांजो पोर्टल ओपन थी वेंदो। उन पोर्टल ओपन थियण खां पोइ तव्हां हिते क्लिक कंदव ऐं क्लिक करण खां पोइ हीअ जेको टेस्ट स्कोर वारो न्यू ऑप्शन अची वियो आहे, इन में वञी तव्हां पंहिंजो रिज़ल्ट चेक करे सघंदो। जिन्हनि जी रिज़ल्ट अची वई आहे उन्हनि खे हिते रिज़ल्ट शो थो करे ऐं असांजी रिज़ल्ट अञा न आहे आई, त इन करे असांजी रिज़ल्ट फ़िलहाल शो न पई थिए। उमेद आहे त तव्हांखे सम्झ में अची वियो हूंदो त कीअं असां पंहिंजी IBA टेस्ट वारी रिज़ल्ट चेक करे था सघूं। वधीक इंफॉर्मेटिव वीडियोज़ जे लाइ असांजे चैनल खे लाइक कयो ऐं सब्सक्राइब कयो।